सही नेता चुनले में का फायदा नुकसान रहेला कि तहरा लो से बेहतर केहू ना जानी। काहे कि तू ही लो वोट देवे लो, तोहरे लोग के वोटवा से गलत नेता चुन के सदन में जाले आ सही जाले। आज जवना सदन में देश के विकास पे, जनता के विकास पे, रोजगार पे, शिक्षा पे, स्वास्थ्य पे चर्चा होखे के चाही, वहां जौन बा समोसा, पकौड़ा, पाव भाजी के चर्चा होता। तो नमस्कार भाई लोग, हम अमरदेव सिंह बिहारी। और कैसन बारा लो, धैर्य रख लो, तू ही लो ऐसने सांसद के चुन के भेजता लो जौन जाके संसदवा में अपने तो हंसी के पात्र होतो बा, पूरा देश के जौन बा हंसी के पात्र बनावता। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री के गृह जनपद में जौन मुख्यमंत्री के लोकसभा सीट रहा, वहां से सांसद रवि किशन बारे, फिल्मी एक्टर हुए, नाचे गावे वाला, जानते बारा लो भोजपुरी के। ई पता ना कौने कुंभ के मेला में योगी आदित्यनाथ के मिल गई है कि भाजपा के बड़हन नेतन के मिल गई है आ इनका के वो सुरक्षित सीट से जिता के सांसद बना दिलक लो। जहिया सांसद बनल है गोरखपुर के, ओ दिने वहां के जनता के भाग जौन बा पूरा डूब गल। एगो सांसद चुनल जाला पढ़ल लिखल बढ़िया, तो भाई वहां के जनता के सौभाग्य होला। लेकिन जहिया रवि किशन चुनल गई गोरखपुर से सांसद, ओ दिन गोरखपुर के ओ लोकसभा के जनता के माने करम फूट गए, जौन भोजपुरी भाषा में कहल जाला साला करमे फूट गए। अब बताओ, इनकर बयान सुनो तो खाली हंसी के पात्र। पता ना का देख के भाजपा इनका के ये सुरक्षित सीट से सांसद बनैलक। का गोरखपुर में कोनो जमीनी नेता ना रहो? अरे डर इतने नु रहा योगी आदित्यनाथ के कि कोनो लोकल नेता अगर आ जाई तो जौन बा इनकर विरासत जौन बा डगमगा दी, काल के हटी ना तो योगी आदित्यनाथ का करते, फिर झाल बजेते। यही से रवि किशन के थोप देहल गए गोरखपुर के जनता पे। सदन में जौन बा जाके पाव भाजी, दाल तड़का, समोसा, यही सब पे जौन भाई प्रश्न उठावता रहे। 11 साल के देश के प्रधानमंत्री के फैसला के गिनावता रहे जे अब देश के प्रधानमंत्री के एहू पे मानक तय करे के चाहिए। ई बताओ, जौन हो 2 रुपया लगा के रोज अपन जीवन यापन करता, 2 गो रोटी खाता, उ तहरा मानक के अनुसार समोसा बनाई, पकौड़ा बनाई। अब ये रह गल बा माने संसद में अब कहियो जाके वही जा इहो कह दिया जे ना, अब संसद में नाचो गाना होके के चाहिए 1 आध घंटा खातिर। तारा लोग के कामे का बा? सही नेता अगर पढ़ल लिखल भइल रह तो तब नु जनता के विकास के बारे में सोचत आ प्रदेश के या देश के, तो वो सबसे तो तारा मतलब बा ना। कई बार ये देखल गल बा योगी आदित्यनाथ कभी भी आवेले गोरखपुर में तो मजा लेके आ चल जाले इनकर, आई खाली ही दांत छियारत रह जाले। जौन आदमी के इहे नहीं खे पता जे हम सांसद हई, उ का जौन बा जनता के मुद्दा लोकसभा में उठाई। ऐसा दुर्भाग्य हो गए योगी आदित्यनाथ के हटला के बाद से गोरखपुर के। लेकिन एगो बात बा, योगी आदित्यनाथ रवि किशन के दोस्त तो दे दिले बारे, सीधे कह दिले जो रवि किशन मकान जौन बनैले बारे उ नाला पे बा, माने इंडिकेट कह दिले जे कहियो जौन बा बुलडोजर भेज के आहू नलवा हम खोदवावल शुरू कर देम तो तू अपन फिर जौन बा पुरनका घरे जौनेपुर चल जाइह। काहे कि गोरखपुर तहार कोनो बपौती ना हो, ना तहार घर दुआर हो, ई तो हवे हमार। आ जब हम वहां से दिल्ली से भेजल जाए वापसी जौन बा गोरखपुर, तो कहाँ जाए? अपने घरवे नु आएम। तो ये से रवि किशन छटपटा गइल बारे जे बाबा के बुलडोजर कबो जौन बा गिर सकेला हमरा दुआरी पे। तो भाई लोगन, वोट देत समय तनी ध्यान दलो, पढ़ल लिखल बढ़िया सांसद चाहे विधायक बनावलो। पैराशूट से जितना नेता नचनिया, बजनिया, गवनिया आ जाता रहे, कोनो के मत वोट दलो। काहे कि
जैसन तू लो विधायक आ सांसद भेज के चुन के भेजवा लो वहां विधानसभा सदनवा में, तो वही हिसाब से ही विकास के जौन बा मुद्दा उठाई है। हेंग जब भेजवा लो नचनिया बजनिया, तो ई खाली समोसा पकौड़ा पाव भाजिए के मुद्दा उठाई है। तो ये विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन राय जरूर दी हलो। आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी हलो, शेयर करी हलो, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करी हलो। तो बोलो बिहार की जय।